जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। आज हमन बनाबो चिकन पकौड़ा। अगर आप मन हमर चैनल म नवा हवव, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लव। त चलो, चिकन पकौड़ा बनाए के विधि शुरू करथन। चिकन पकौड़ा बनाए बर मैं हर 300 ग्राम बिना हड्डी वाला चिकन ले हव। अब हमन एमा 1 चम्मच नमक, 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर, आधा चम्मच अजवाइन। अजवाइन ला पाचन बर काफ़ी अच्छा माने जाथे। 1 चम्मच अदरक लहसुन के पेस्ट, 1 चम्मच दही, एक नींबू ले हन, जेकर हमन रस निकाल ले हन, थोड़े से खड़ा धनिया, जेला हमन हाथ ले मसल ले हन, बारीक कटे धनिया पत्ती, 1 बड़े चम्मच बेसन, 1 बड़े चम्मच अरारोट के पाउडर अउ एक अंडा ले हन। अब एमन सब ला अच्छा से मिला लेबो। चिकन ला हमन अच्छा से मिला ले हन। अब एला ढक के 10 मिनट बर छोड़ देबो। चिकन ला 10 मिनट हो गे हे, अब हमन एला छान लेबो। चिकन ला छाने बर मैं हर तेल ला गरम कर ले हव। अब हमन चिकन ला एक-एक करके डालबो। सबो चिकन ला हमन डाल ले हन। अब एमा एक बार चम्मच चला लेबो। हमन ला पकौड़ा ला 5 मिनट तक पहले आधा पकाना हे, तभे पकौड़ा ह अच्छा बनही। पकौड़ा हर आधा पक गे हे, अब एला प्लेट म निकाल लेबो। अब हमन एला फिर से 1 से 2 मिनट बर जादा आंच म पकाबो। पकौड़ा हर अच्छे से पक गे हे, अब एला प्लेट म निकाल लेबो। अब एमा थोड़े से चाट मसाला छिड़क लेबो। चाट मसाला डाले ले पकौड़ा के टेस्ट ह अउ भी ज़्यादा बढ़ जाथे। मैं हर पकौड़ा ला हरी मिर्च के चटनी अउ प्याज नींबू के साथ परोसत हव। आप मन अपन स्वाद के अनुसार पकौड़ा ला कोई भी चटनी के साथ खा सकत हव। अब एमा थोड़े से धनिया पत्ती डाल के पकौड़ा ला सजा लेबो। एकर से पकौड़ा ला देख के मुंह म पानी आ जाही। ये हमर चिकन पकौड़ा बन के तैयार हे। अगर आप मन ला मोर बनाए के तरीका अच्छा लागिस होही, त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करव, ताकि मोर जो भी वीडियो आए, वो हर आप मन तक सबले पहली पहुंच सके।